तो जय जोहार दोस्तों, मैं लोकेश्वरी सेन आप सब ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। स्वागत हे मोर ब्लॉग वीडियो में। कैसे हो कमेंट करके बताहू। बिलई बिलई हो गए हन हमन ह, काबर कि आज ना एहा दूसरा दिन हरे, मतलब एक दिन हो गए। अतके देर के कल रात कन के लाइट गोल रहिस, तेन ह अभी तक नहीं आए। मतलब दोपहर के। हाँ, मतलब कल दोपहर कन के 3 बजे के गोल रहिस ते अभी तक नहीं आहे। अउ अतना साल में पहली बार इसने होए संगवारी हो, मतलब मोर जानती में अतना देर तक लाइट गोल नहीं होए हे। त ना हमन हा, हमर जो टाइम हे ना, ओला हमन हा, मतलब जैसे लाइट गोल हे त हमन टाइम पास कामे करे हन। दिखाओ आप मन ला, बहुत अच्छा काम करेन हमन हा। दिखाओ। सुबह सुबह उठ के। हाँ, सुबह ले हमन नहीं उठन, लेकिन आज उठे हन। अउ उठ के बहुत नेकी के काम करेन हमन ह। जिंदगी में पहली बार नेकी के काम करेन। दिखात हूँ। ये देखो दोस्तों, आमा बीने बर गे रहेन हमन ह। ए पूरा आमा ल बीन के लाए हन। अउ मोर अम्मा ह एला पूरा ला अभी एमे डालत हे। एमे बहुत सारा हो गया अभी। ए दे, ओ दे बोरी में गे रहेन, हमर धन्नो वही खड़े हे, वही में गे रहेन। ए यहू मन पूरा डोहारे संगवारी हो आवत रही। आना वो नहीं दिखात हवा। ले आ, आ जल्दी। गुंजन के बड़े दीदी आत रही संगवारी हो। और चूंकि वीडियो में आना नहीं चाहे तेकर सेती। महू नहीं आना चाहे। यहू मन पूरा सूप बेल डोहारे, हमू मन डोहारे हन। अउ एला अभी कुछ कुछ मन करती ते मन ला बोजबो, मतलब खाबो। अउ आधा ला आमा ला छोल के, आमा ला छील के ना वो करबो, का बोलथे तेमे, खोइला करबो ना मा। अउ आधा ला तहान ले चटनी डालबो। चटनी डालने नहीं रहे। हो, खराब खराब हो जाई बेटी, सबो मसाला गिरे वाला हरे की। त हेलो दोस्तों। एक आधा राजिन मन खरीदे। अउ आज हमर प्रोग्राम घलो हे दोस्तों। लेकिन लाइट नहीं है तो हमन पागल हो। हाँ, लेकिन हमन जेती जाथन ओती लाइट हेवे। आज पूरा गांव भर पानी डोहारे, पूरा नदिया के 1-2 किलोमीटर ले पानी डोहारे हे सब। हमर घर रिहिस हे तेला हमन थोड़ा थोड़ा बउरे हन, लेकिन नहाए बर हमन दूसरा घर गे रहेन संगवारी हो। मतलब पूरा सगनी ह बर्बाद हो गए आज एक दिन बर। त अभी आज हमर प्रोग्राम घलो हे, हमन जाबो अभी थोड़े देर बाद में निकलबो। अउ नहीं, आज बहुत अस्कट लगत, लाइट नहीं रहत, एकदम जी बियाकुल लगथे। मैं तो सोच में पड़ी हूँ, हमन एडजस्ट कर लेथन, लेकिन जेन मन ह दिन भर एसी में रहत होही, ओमन कैसे करत होही, उही मन जाने। कमेंट करके बता। बहुत मुश्किल से। ओमन तरिया में डूबे होही आके। भैंसी भैंसा कस कर। अउ ये हमर संगवारी सन मिल लो संगवारी हो। ए दे। काय? हेलो बोल संगवारी मन ला। हेलो। मैं लल्लू राम बोलत। जय जोहार बोल। जय जोहार। संगवारी हो। संगवारी हो। संगवारी हो। हमर घर आमा ला हन। आमा ला है। लेगे बर आहू कहा। लेगे बर आहू। त जय जोहार। हो गए? उन्हें संगवारी हो करे मन में ना दाढ़ी आ गए हेवे। त ना एला अभी थोड़ा देर बाद में हाँ ओ करहूँ, निकालहूँ धागा से। नया, एक ऐसे ही से दाढ़ी वाढ़ी मन तोर में। काटना। तोर मम्मी के भी रिहिस का इसने? ए देखो न संगवारी, ध्यान से देखना, दाढ़ी आ गे हे एकर। पता नहीं कैसे। बिचारी हा चुप बैठे रहिथे, ककरो सन बोले न गोठियाए। नो, काज बोलबे? टार, मत बोले कर ककरो सन, चुप रहे कर, टार। है नहीं? त सिंगल रहो, मस्त रहो। ते आज अच्छा से लगड़ के नहीं नहास, लेकिन तो पानी चले नीचे। पानी नहीं रिहिस संगवारी हो, बिचारी एक बाल्टी, वैसे तो रोज एक बाल्टी पानी में नहाथे, तब वो लगड़ के नहीं नहाए। पानी नहाता। बैटरी के हरे का हरे बुआ, चार्ज चढ़ा के? ओ, ये पावर ग्रिड के हरे। पावर ग्रिड में कहाँ बैटरी, सीधा लाइन सप्लाई होथे ना। आज कंघी वंघी कुछ नहीं करेन संगवारी हो, कुछ भी करे के मन नहीं लगत हेवे, काबर की ना गर्मी बहुत है, सब एक मई हो जाही। चलो, बने रहो अपन। तो कैमरा वैमरा चालू होथे, नाचे के मन नहीं करे। कैसे गिर गए? असली कहाँ रे, ओला बता। अब नशा हो गया। यो ब्रो, फ्यू फ्यू। कैसन लाल लाल दिखत टूरा। दव करती देख। अरे होए दे, आमा छीलत हन हमन ह। चालू हो गया हमर आमा छीलो अभियान ह। हगरी गैंग। तिही मन हरव हगरा गैंग। पूरा बाजा पार्टी संगवारी हो मन पूरा गए हे। अब संगवारी हो, हमर माँ ह नी, पहिली जमाना में जब सुतई में वो करे ना, छीले वइसने आम छीला। दिखा दे माँ, सुतई ला, सुतई ला दिखा दे। मस्त, एक नंबर। ओमे फट फट होथे संगवारी हो। ये सही से होथे। त मोरो सन होथे फटफट। मोर सन। फटफट काला बोलथे? झटपट। फटफट। छत्तीसगढ़। झटपट। और हमर संग हे, हमारे साथ जुड़े हैं संवाददाता कैमरामैन तुंगन सेन, नहीं, तुंगन, राकेश उमरे, तुंगन सेन उर्फ ललुआ। और कुंदन। उर्फ कर्रू। कल न संगवारी हो, लाइट गे रिहिस नी, त हमन 11, 11:30 बजत ले पूरा इकर बाजा पार्टी गैंग इमेर हमर चौरा म बैठ के पूरा मस्ती करे हन। अउ सुतैया मन के, जेमन सो रिहिस तिकर मन के हालत बेन, जैसे कि गुंजन के दीदी बिचारी। फ्यू फ्यू, ये। परेशान हो गे रिहिस मन हमर हल्ला करे के मारे संगवारी हो। त कैसेच करबे, रात कन लाइट गोल हो गे रिहिस हे, आजो हे, अउ कब आही लाइन ह, तेकर कोई भरोसा नहीं है। ये वो तो पानी ला दो, तो जा, लेकिन मर जाऊँ, डाल दे भी ना। नदिया जाबो। बहुत तात लगत संगवारी हो, देखा तो मोला। बहुत तात लगत हे, हद से ज्यादा। हमर गांव के नदिया हरे, देख सकथो, शिवनाथ नदी, त्रिवेणी संगम। देखा तो, वो डिंगरैला। एला दिखाए बर मैं दिखते भी नहीं ना, ओकरे वजह से। एदे देखो नदी ए डहार, एती भी है नदी। एदे नदी है संगवारी हो, त्रिवेणी संगम। एक एती है, एक बीच में है, एक एती है। देख रहे हो, चलो पानी भरबो तब मिलबो। पानी डोहारे बनाने की। तकली। शंकर भगवान घलो बोरिंग ओटथे संगवारी हो। तो वो देखे शंकर भगवान पानी डोहारे। पानी कितना राम पूरा। पूरा सजनी है। शंकर भगवान पानी भरथे संगवारी हो, बोरिंग ओटथे। ए रे देखो, शंकर भगवान, सती मैया। देखो, अच्छा अच्छा हालत खराब है संगवारी हो यहाँ। हमू मन आने दे झोला धर के डब्बा डुब्बी ला। अभी तो तुमन उही में लेगत हो? अच्छा, एक के घाम है नहीं, इकरे स्कीम अच्छा है। ठीक है। 4 बजे जाना है, तोला पता है इतने ही प्रोग्राम में। हे गंडई तरफ। इकर भगवान जी मन के गाड़ी है संगवारी हो एदे। कभी कभी इही म जाथन हमन, हमर प्रोग्राम में। अभी हमर पारी नहीं आहे, बहुत टाइम बाद पारी आही, वही तीन चार झन के बाद में। ये हमर गांव के नदी के पार हरे संगवारी, ओ पार। हाँ, एदे मंदिर हरे हमर गांव के, एदे। देख रहे संगवारी मन, वहाँ ते हुए संगवारी हो शंकर भगवान के मंदिर। एती शक्ति मैया हेवे, ए रहे। बहुत सारा मंदिर है। कभी फुर्सत में आप मन ला पूरा मंदिर वंदिर के का बोलथे, सैर करव। ठीक है, बने रहो व्लॉग में। कैसे का? जीना है तो पीना है। लाल वाला नहीं, लेकिन सादा वाला। चला। अरे चल। जीना है तो पानी भरना है। हाँ, बंद कर दे। रियल स्ट्रगल यही करने आए थे सगनी में। सेमरिया जाना रियल स्ट्रगल, साधु बाबा। सेमरिया जाने दे दो मेरे। Real struggle, real struggle. हाँ, चल, ये तूफान आने वाला है, जल्दी भागो। मजाक नहीं करत, हाँ। आओ। चालू करा है, खड़ा हो गए। स्ट्रगल, असली स्ट्रगल। चार्जिंग तो नहीं रही। वहाँ दिखा दे रहे हैं। स्ट्रगल। दिखा तो पागल। जुआ खा जाके टूरी। तोर पागलपन ल देख के। चलो गाइस।